जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो दोस्तों, हमर यूट्यूब चैनल दीप सत्तू व्लॉग्स में आप मन के स्वागत है। तो दोस्तों, आज के मैं शुरुआत करत हों व्लॉग्स ला। तो अभी मैं बनात हों लाल भाजी लंच बर। तो लाल भाजी में मैं चना दाल और इसने बघार के बनात हों। आप मन कैसे बनात हो, ओला बताओ। चना दाल मैं बनात हों, कैसे बनात हों। यहाँ पे मैं अपन बर नाश्ता भी बनात रहे हों, सूजी के उपमा। तो सूजी के उपमा में मैं टमाटर, मिर्च बस बना के मैं रेडी करत हों इसने, और प्याज ला ऊपर से डाल के खात हों। आप मन कैसे खात हो, ओला बताओ उपमा ला। तो इसमें मैं यहाँ प्याज डाल के ऊपर से खात हों दोस्तों, और कच्चा प्याज ज़्यादा अच्छा लगथे, ओमे नहीं डालों पका के। तो दोस्तों, हमर घर है चार ठन मिट्ठू, ओकर मन बर घलोक मैं ह नाश्ता निकालत रहे हों इसने छोटे छोटे कटोरी में। तो ओमन नहीं खाए ज़्यादा, थोड़ा बहुत खाते, ज़्यादा ना पसंद नहीं करे। और तो मैं ह दे देथों, काबर कि मोला देखते रहिथे खाथे करके, तो अच्छा नहीं लगे। तो मिट्ठू मन ला दे देथों, ओकर मन के नाश्ता है। तो साथ में मैं ह हरा मिर्च घलोक डाल दे हों, ताकि ओमन जो पसंद होही ओला खा लिए अपन कटोरी में से। तो दोस्तों, चलो नाश्ता तैयार हो गे हे, जल्दी से नाश्ता करथन, तहान आप मन से मिलहूँ। ए दो दो कटोरी करके ले जात के मैं देथों मिट्ठू मन ला, इंतजार करत हे, ओकरो नाश्ता करे के टाइम हो जाथे, त अब्बड़ हल्ला उल्ला करथे। तो देखो हमर मिट्ठू मन ह, चार मिट्ठू हरे और एक हमर चिट्टी मिट्ठू घलोक हरे। ए मिट्ठू मन नीचे रहिथे, चिट्टू मिट्ठू ए मन ला थोड़ा ओ करथे, डरा के रखे, एकर सेती ए मन एती रहिथे और चिट्टी मिट्ठू अपन ऊपर में रहिथे। इस तरीके से देखो कैसे खात हे मन। मिर्ची ला पहले कटोरी अउ बचे रहिसे, तेला घलोक ले जाथन अउ देबो अपन दो ठन मिट्ठू अउ बचे हे, तेला दे देथों। तो दोस्तों देखे, मन अब्बड़ खाए के अब्बड़ शौकीन हे, नाना प्रकार के खात रहिथे, जेला हमन खाथन ओला देथन एमन ला। तो चिट्टी मिट्ठू हरे, हमार घर के चिट्टी मिट्ठू हरे, और ये मिट्ठू उड़ के आए रहिसे हमर घर, तो हमन रख ले हन। जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो दोस्तों, मोर चैनल के सबसे पहले छत्तीसगढ़ी में वीडियो है, जेकर टॉपिक है मोर झुमका कलेक्शन। काफ़ी सारे झुमका मोर कन कलेक्ट हो गए हैं, आप मन ला दिखात हों, तीन बड़े बड़े डिब्बा में कलेक्ट है। तो एक एक करके मैं शेयर करूँ दोस्तों। ये वीडियो अगर लंबा हो जाए तो मैं एला तीन चार पार्ट में बनाहूँ, तो सबो पार्ट ला ज़रूर देखो। तो चलो शुरुआत करथन ये वीडियो के। तो दोस्तों, सबसे पहले मैं दिखाऊँ मोर सगाई के इयररिंग्स ला, जेला मैं खरीदे रहे हों भिलाई के सेक्टर 6 मार्केट ला। तो ये इस टाइप के है इयररिंग्स, आप देख सकते हो। लाल और ग्रीन कलर के है, एक लाल रंग के पर्ल्स में पूरा बने हुए है, लाल रंग के मोती में। तो ये बहुत ज़्यादा सुंदर दिखथे दोस्तों। भिलाई के सेक्टर 6 मार्केट ला खरीदे रहे हों मोर सगाई बर। तो इस तरीके से है, आप देख सकते हो, बहुत सुंदर है। पहने बाद बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। देख, एक लाल और हरा रंग के जो कॉम्बिनेशन होथे, वो सारे इयररिंग्स बहुत ज़्यादा सुंदर दिखथे मोला। तो इस तरीके के बहुत सारे यूनिक टाइप के इयररिंग्स है दोस्तों मोर कन। दोस्तों, ये है मोर दूसरा इयररिंग, एला मैं इंस्टाग्राम से मंगाए रहे हों एक पेज से, मोला अच्छा लगत रहिसे। त ये हा पिंक कलर के पर्ल्स में आप मन ला मिलही और ये आजकल आज मीशो में भी घलोक दिखथे। तो इस तरीके से हवे, आप देख सकते हैं, एमा आवाज़ भी आथे अइसने हिलाए से, तो बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। आप पहन के कहीं जाहू तो बहुत ज़्यादा सबो झन पूछही कि कहाँ से खरीदे हो, कहाँ से खरीदे हो, इस तरीके से हवे। तो ये ह रहिस मोर दूसरा इयररिंग्स और आप मन ला तीसरा इयररिंग्स दिखात हों। ये रहे मोर तीसरा इयररिंग्स। तो दोस्तों, ये मन ला मैं हा अमेजन से खरीदे रहे हों। अमेजन में एला मैं हा 300 रुपये में शायद खरीदे रहे हों, मोला याद नहीं है, थोड़ा टाइम हो गए है। तो देखिए, एकर काफ़ी ज़्यादा खूबसूरत इयररिंग्स है दोस्तों। एला एक ठन पहिनहू, तहान कुछु पहिने के ज़रूरत नहीं, आप मन के लुक ला बहुत ज़्यादा ये बढ़ा दिही, सुंदर कर दिही। तो इस तरीके से हवे, तो आप मन अमेजन में एला चेकआउट कर सकथो। और मोर अउ इयररिंग ला दिखात हों, ये वाले इयररिंग्स है, जेला मैं हा मीशो से मंगाए रहे हों। ये सिल्वर में है और बहुत ज़्यादा सुंदर दिखथे। एक ठन बस पहनने के ज़रूरत है, तहान कुछ पहनने के ज़रूरत नहीं है। आप मन के लुक काफ़ी ज़्यादा अच्छा बढ़ा दिही इस टाइप के इयररिंग्स हा। तो दोस्तों, मोर कन बहुत सारे इसने अलग अलग टाइप के इयररिंग्स के कलेक्शन है और मोला इसने कलेक्शन करना बहुत ज़्यादा पसंद है। और मैं आप मन ला दिखात हों इस टाइप के इयररिंग्स, जेला मैं हा लोकल मार्केट से ले रहे हों। इस टाइप के हुप्स में बहुत ज़्यादा सुंदर दिखथे दोस्तों। तो मोर कन जितना भी इयररिंग्स है, वो सारे मीडियम साइज के है। बड़ा एकदम हैवी वाले नहीं लों, एकर से भी हैवी हैवी मार्केट में मिलथे। जे मोला ज़्यादा पसंद नहीं है, काबर कि वो काफ़ी ज़्यादा हैवी हो जाथे और पहनने में बाद में बहुत देर तक ओला नहीं पहन के रख सकस। तो इस तरीके से यहू ला मैं हा भिलाई के सेक्टर 6 मार्केट से ले रहे हूँ। अभी राखी में गे रहे हूँ अपन मायके त। तो इस तरीके से है, आप मन देख सकथो, एमे घुंघरू लगे हुए हैं, जो कि बहुत ज़्यादा अच्छे लगथे। तो मैं भैया ला पूछे हूँ कि एमे मिरर वाले, वर्क वाले अगर झुमका होही तो बताओ करके, पर बोलिस हे कि इसमें है और मिरर वाले में नहीं है करके। तो मैं हा इही ला ले ले हूँ। देखो, काफ़ी ज़्यादा खूबसूरत है यहाँ। और दोस्तों, ये मोर लास्ट वाले है, जेला मैं हा शिरडी गे रहे हूँ ना, तब ले रहे हूँ। 100 रुपये के मिलिस हे और काफ़ी ज़्यादा एकर यूनिक डिज़ाइन रहिस हे, तेकर सेती मैं हा ले रहे हूँ। तो देखियो, अलग अलग टाइप के इयरिंग कलेक्शन हो गए हैं मोर पास अभी तक तो। दोस्तों, ये वीडियो ला अभी यहीं तक रखथन, नहीं तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही। तो दोस्तों, आप मन ला मोर वीडियो कैसे लगिस? अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। मोर और भी बहुत सारे वीडियोस आही ये चैनल में, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहो। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार।